जय माता दी। एक बार फिर से रोगा सबके बीच में गीत लेके आई बानी। हम उम्मीद करते नहीं कि रोगा सबके अच्छा लगी तो लाइक और कमेंट हमारा चैनल के सब्सक्राइब करब सबे। कैसे एगो भक्त बा अम्मा सिरवाली के दरबार में जाके अब भक्त का नहीं हो रहा माता रानी से करता का कहता, यह गीत के भाव बा कैसे भक्त कहता। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। अरे ना हीरा ना मोती ना ही रुपया के खूब बरसा चाहता। अरे ना हीरा ना मोती ना ही रुपया के खूब बरसात चाहता। ए माई हो ए मैया हो सेवा का राउर एगो मुलाकात तो चाहता। ए मैया हो सेवा का राउर एगो मुलाकात तो चाहता। अरे जगमग दीप जहरे तो मन उदास बा। रौरा एक दर्शन बिना सभे लोग निराश बा। अरे माथवा पर फेर दे तू ममता के एक बेरी हाथ चाहता। ए माई हो ए मैया हो ए मैया हो सेवा का राउर एगो मुलाकात चाहता। ए मैया हो सेवा का राउर एगो मुलाकात चाहता। भक्ति में लागल बानी माई हम जी जान से। अरे बघवा बैठ के उतर आसमान से। अरे भक्ति में लागल बानी माई हम जी जान से। अरे बघवा बैठ के उतर आसमान से। अरे दादा नहीं दुख बस इहे बाटे भूख दिन रात चाहता। दादा ना भूख बस इहे बाटे दुख दिन रात चाहता। ए माई हो ए मैया हो ए मैया हो सेवा का राउर एगो मुलाकात चाहता। ना हीरा ना मोती ना ही रुपया के कबो बरसा चाहता। ना हीरा ना मोती ना ही रुपया के कबो बरसात चाहता। ए माई हो ए मैया हो सेवका राउर एगो मुलाकात चाहता। ए मैया हो सेवका राउर एगो मुलाकात चाहता। जय माता दी।